मेरे कंघे शीशे कै हाथ लाण की जरूरत ना है। फिर के बात होगी बेबे, यूज कर लिया तो? क्यों, मेरा यूज करण की जरूरत ना है, कंघा ठीक सै। तो फिर के बात होगी, अपना ही है। एक बार तो कह दी ना किमे बात हो चाहे ना हो। तो फिर कंघा यूज करया, इसमें इतना गुस्सा होने की कौन सी बात है? तेरी माँ मंगा ले। मेरी माँ? तेरी माँ कोन लागदी? मेरी माँ सै तो कोनी ना या। फिर माँ बराबर तो होगी तेरी। मन्ने बराबर ना राखणी बस। क्या खातर लड़ो हो ए? मेरा कंघा ले लिया, क्यों लिया इसने? कोई बात नहीं बेटी, इसका के घस गया? क्यों कोई बात ना के सै, ना देऊं तो ना देऊं मैं मेरा। बेटी, या तेरी छोटी बेबे सै, अर मन्ने तो कदे न्यू मन में ना सोच्या अक तम न्यारी माँ की सो। पहली बात तो मन्ने बेटी ना कह्या कर, ना मैं तन्ने अपनी माँ मानती अर ना ही तू मन्ने बेटी कहोगी। के बोले बेटी, माँ तो सूं ए, अर दोनुआं की सूं, न्यारा न्यारा के मतलब होता? मेरी माँ तो थी अर वा इस धरती पर ना रही, ठीक सै? बेटी, इब तो मैं ही तेरी माँ हूँ। इसकी है, अर मेरे बाबू की लुगाई सै, ठीक सै? मेरी किम्मे नहीं लागती तू, आज तो कह दिया, आगे तै ना कह दिए बस। ए सुण तो बेटी, तू और ले ले कंघा। तो माँ, के के न्यारा ल्याऊंगी मैं, इस घर में होई हूँ मैं भी। बेटी, या गुस्सैल सै, अर माड़ी तू जोर तै बोलेगी, फिर वा घणी जोर तै बोलेगी, घर में राड़ अच्छी कोनी नी, अपणी चुप्पे भली सै। आए माँ, बाबू तो एक है, माँ तो चल ठीक है, न्यारी न्यारी है। कोई बात नहीं बेटी, सारी बात मन पर ना लिया कर। चल भीतर, इन बाल्यां ने बांध ले, जा। एक बार चप्पल तो पहर लूं फिर ये। ये छोरी कद ना अपणी माँ मानेगी। ब्याहण मान हो रही सै। मैं तो न्यू चाहूँ अक अपणी बेटी ने वा चीज दूँ, दुनिया की माँ कोई नहीं दे सके। अर या मन्ने अपणी माँ ही ना समझदी। आई सै मन्ने बेटी कहण आली, हजार बे कह राखी सै, तू मेरी माँ कोनी तो कोनी, अर ना मैं तेरी बेटी। बाबू ने चाहिए थी लुगाई, बेटी ने ना चाहिए थी माँ। अर ऊपर तै या कातर सी, कति अच्छी नहीं लगती मन्ने। के चिंता में पै री सै? ना किमे ना, के चिंता होती। ना सै तो सरी किमे न किमे चिंता तो। चिंता तो के बताऊं, सै तो जिब घणी है। तो बताइए, बेरा पटेगा। के कोई हल तो कोनी नहीं। किमे बताओगी तो समाधान भी होया करे बातां को। ना स्याणा, मन्ने कदे बालकां में दुबात कोनी करी। इसी ए तो रेनू अर इसी ए आशु। पर आशु के मन में बेरा न के है, मन्ने अपणी माँ ही ना मानदी, अर ना रेनू ने अपणी छोटी भाण समझे। बेरा कोनी, मेरी ममता में किते कमी रह गई होगी। ना, तेरी ममता में कोई कमी कोनी, बालक बुद्धि सै। अर ऊँ तो स्याणी, एक बात और, मन्ने तो आप चिंता खाई जा सै, छोरी सुवासण हो री सै, अर इसका भी कड़े रिश्ता ढूंढ के ने ब्याह करना पड़ेगा। हाँ, या बात तो सही। देख ल्यो फिर, किते हो तो कोई निगाह में छोरा। मैं पांच सात जगह जिक्र कर राख्यो सै, मखा ढंग का काम हो ना, तो मखा इसने गेड़ा में दे द्यां। स्याणा, इसा देखियो, क्यों अक गुस्सैल छोरी सै, कोई इसा घर मिल जा ना, अक अगले माड़े हे न्यो के काम काढ़ ले, तो घर बस जाएगा, नहीं तो तीसरे दिन लोग न्यू कहेंगे, माँ तो थी कोनी, अर मौसी के सिखावे थी, लखण कोनी क्यां का। या घर है, सूधा परिवार हो, जम्मा, अर जम्मा सूधा टोहवांगे। क्यों, म्हारा छोरी छोली सै, तन्ने बेरा है इसका सुभाव का छोरी का। आशु तो जम्मा है, दिनों दिन उम्र बढ़ती जा, इस तरह चिड़चिड़ी होती जा जम्मा। दोनों ने एक जगह ना ब्याहियो, कदे घर उजड़ जा अगलियां का भी। ना, छोटली ने तो ब्याह खावे कोनी, पढ़े सै छोटली तो, वो दिन स्कूल में जा सै। इब इसकी 5-7 साल तो तावळ कोनी छोटली की, अर इस बडली की तो तावळ हो रही सै। बाबू। हाँ बेटा। ले रुपये दे दे, मैं कॉलेज में जाऊंगी। कै रुपया दी बेटा? 100 रुपये दे दे। अर इसने कह दिया कर, या मेरे मुंह माथा ना लागे। कोई ना बेटी, तेरी माँ सै घर में। मैं क्या बकूं, मेरी माँ ना सै या। ले ले बेटी, पैसे ले ले। जा। ले बेटा, 100 की जगह 200 ले। बाबू, मन्ने हजार बे कह राखी सै, मैं इसने अपनी माँ ना मानती, ना मानती, ना मैं मानू जीऊंगी इतने। अर के कहवै थी तेरे तै या? बेटी, नू कोन बोल्या करे, तेरी माँ ए सै, तेरी माँ तो छोटी सी नै छोड़ के मरी थी, अर नै तो पाली सै तन्नै। फेर पाली थी तो रोटी ना खाती माँ बेटी? बेटी, घर ही होंगी तो रोटी तो खाएंगी। बस तो बाबू, आगे तै मेरे आगे जिक्रा करया कर, ना करया कर, ना मैं इसने माँ मानती। बेटी, इतनी गर्मी ना ठाया कर तू, ब्याहण सा हो रही सै भी। या छोरी बेरा ना कद समझेगी, ब्याहण सा हो तो होगी। अर जम्मा ए बाळकां आळा खेल कर राख्या है। बाबू, हाँ के बोलण लाग रहे हो एकले एकले? किमे कोन बोलां बेटी। अरे वो बेबे के कहवै थी? बेबे तो किमे कोन कहती, बेबे तो 100 रुपया लेगी सै। ठीक सै। बोल, तन्नै कौन काम था बेटी? बाबू, 100 रुपये की जरूरत थी मन्नै, वे कापी कुपी खत्म हो रही है, वे ल्याणी है। ले बेटी, पीसा तन्नै भी दूंगा। 100 तो खुला कोनी मेरी लाडो, ले, 200 का ही ले जा। कोई जरूरत ना सी 100 रुपये देण की। अर खड़ी हो, दादी बणी बैठी सै। हाँ बेटी, के बात है? कापी पेंसिल ल्यावै री या भी। ए बेटी, ले जा, आजा। नू कोन करया करें दोनों बाहण बेटी। बाबू, इसने कितने रुपए की जरूरत कोनी, ठीक सै। एक कापी पेंसिल ल्याण की कह। फेर आगी तू अड़ै, क्यों लूटा है मेरे बाबू ने? तो बेबे, बाबू मेरा भी तो है, तेरा तेरा थोड़ी है। तेरी माँ माँ सै, बाबू कोन्या, बाबू मेरा सै, ठीक सै। रोया ना कर बेटी, ले बेटी, तन्नै और दे दूंगा। रहण दे बाबू, तू खबरदार सै। ना ना बेटी, ये ले आओगी, पेंसिल कापी ले आओगी। रहण दो बाबू, ले, ले जा। ना कलेश करवाओ, रहण दो, मैं ले, ले जा। देख क्यूकर लूटण लाग रही सै माँ बेटी, जमा ए शर्म भाज रही। ले जा बेटी। के बात होगी? रहण दो, इसने दे दो। दे ला रे बेटी, तन्नै भी दिया सी। के बात है? ना मार छोरी के, मार ना। तो माँ, मेरी क्या गलती है? स्यामी बोलै तेरे बाबू के। चल भीतर। या सही सी। दे दो थारे। स्यामी बोलण की शर्म तो सै कोनी। ये अक्ल दे या माँ इसने, ये शिक्षा दे है। कोई बात नहीं बेटी, मैं धमका दी। धमका दी तन्नै, रहण दे, ये शिक्षा देगी। ले बाबू, इननै घाल ले। अर इन माँ बेटी नै सरपन आप चढ़ावै, ठीक सै? कोनी चढ़ाऊं बेटी। घर का नाश कर लिया, सब किमे डोह दिया आपके पीहर इसने। पीहर डोह दिया? तो और के कसर घाल लेगी ब्याह, दूसरे दिन जाई रहवै है, अर मैं कहूँ सूं एक ना एक दिन तेरी आँख खुलेंगी, ठीक सै बाबू? बेटी सच्ची तो बोल सै। ठीक कहूँ सूं मैं, राख ले इसनै, डाट ले। किसी माँ पल्लै लगी सै मेरे। स्याणी, नू कुकर बोल रहा है छोरी? जचे है के? ना, मेरे तै कोन जचे। फिर या किमे हो कह देगी और थम समझ लोगे अक मैं उसी हूँ। मैं के समझ गया फिर? या 2 साल की थी जिब आई, इब नै तो मैं सब किमे डोह दूंगा, या ऐड कोठी क्यां खातर और? ना, या बात भी तेरी ठीक सै। फिर सारी हाण न्यू थोड़ी होए करे। अर मैं तो चुप रह जाऊं, छोरी बराबर की सै। और रहना भी चाहिए चुप। एक आधी बार इसने भी न्यू चाहिए कि मेरा भी बाबू है, इसने भी धोरै बैठ के बात कर लेने दिया करो। छोरी को तो दिमाग के फिर रहे सै, न के सौदो हो रहे सै। कोई बात नहीं, कदे तो संभल आई। हाँ, संभल जाए कोई। एक कप चा बना लिया अपना। मेरी तो कोई गलती भी कोन थी, फिर भी माँ ने मेरे थप्पड़ मारया। बेटी, ए बेटी। रहण दे माँ। मेरे कान तो देख ले, अपनी माँ तै नहीं बोल रही। तो मेरी क्या गलती थी? कोई बात नहीं बेटा, तेरी गलती कोन थी। फिर मैं उसकै मार दी ना, तो लोग न्यू कहेंगे, "इसकी माँ कोन थी, ज्यांतै मारै।" हाँ, तेरे पे तो जोर चल रहा बेटी मेरा, हैं? सबका ही जोर चल रहा है मेरे पे तो। ना। किमे भी चीज ले लूं, जदे बीच में आ जाएगी। बेटी, तू किमे चीज की जरूरत हो ना, तो मन्ने कह दिया कर, मैं दे दिया। तेरे मामा पे मंगवा दूंगा मैं, किमे चाहिएगा वो। मेरी तो हर चीज पे कलेश होवे। कोई बात ना बेटी, तू खूब मन लगा के पढ़। न्यू कहा करे, आग हो ना आग, उसमें सोना न गेर दे, वो गल्या नहीं करे, वो दूना चमक्या करे। अर तू तो मेरा सोना है, मन्ने कदे फर्क ना समझा दोनों बेटियां में। इतनी ये अच्छी लागे, इतनी ये तू। पर बेटी, बुरा टेम सै, लिकड़ जाएगा। सासरे चली जाओगी न्यारी न्यारी, आपस में मिलण तरसोगी। अर जब इसने न्यू महसूस होगी, अक मेरे भी बाहण थी, मेरे भी माँ थी। फिर खड़ी हो। मैं तो सारा दिन बेबे बेबे करदी कोन थकदी, अर वा कुछ भी कोन समझदी मन्ने, न्यू भी कोन देखदी, तेरे तै छोटी है। कोई बात ना बेटी, तेरा बाबू तो फर्क कोनी करे थारे में, हैं? कदे कोनी दुख रहा है। बुरे दिन सै, टल जाएंगे। तू पढ़ाई पै ध्यान दिया कर, इन बातां में ध्यान ना दिया कर। मैं हो री इस घर में फालतू, अर आगे तै कुछ भी चीज मांगू ए कोनी मैं तो थारे पै। कोई बात नहीं बेटी, मैं कह दूंगी तेरे बाबू ने। कोई बात नहीं कोनी, हर चीज में टांग अड़ावै वा, अर ताने देवेगी वे न्यारे। मैं कह दूंगी तेरे बाबू ने, किमे चाहिए हो, मन्ने बता दे, मैं मंगवा दूंगी। मन्ने कुछ कोनी चाहिए बस। जा पढ़ ले बेटी, पढ़ ले जा। बेटी तू कहो तो ठीक सै, फिर मैं किसका करूँ? तू तो मेरे आगे स्यान दिखा दे। मैं इस घर में बड़ी जिब धंधा पीटण लागी थी, अर कदे एकली चीज बैठ के ना खाई, अर तो भी इसका मन में न्यू है कि मैं इसकी माँ कोनी। मैं कौन से कुआं में पड़ूं? हाँ बाबू, रोटी खा ली? अच्छा, और घर में सारे ठीक हैं? अच्छा, अच्छा। अच्छा, एक बात बता, न्यू मैं कद तक मिलूंगी लुक लुक की नै? कर ले तेरे घरक्यां तै बात ब्याह की। हाँ, याड़े तै तो मैं आप आ जाऊंगी, आप ले आऊंगी, सारे रुपये मेरे सैं, इनके थोड़ी हैं। पक्का बात कर लेगा ना? एक्शन। हाँ, मेरा है सब किमे, इनका के है, चिंता ही ना करे तू। ठीक, लव यू टू। नुहाई कोन जा, तड़कन घामड़ा लिकड़ा जिब नुहाऊंगी। माँ, बावली। मन्ने एक बात करनी है तेरे तै। के बात बेटी? वा बेबे है ना, किसे तै बात करण लाग रही थी, न्यू बोली ब्याह करूंगी तेरे तै। किसे तै बात करण लाग रही थी? हाँ। ऐसे तो बोल। और माँ न्यू भी कह थी, न्यू कह रुपये भी मैं ले आऊंगी, सारा सामान ले आऊंगी, बेरा ना किस तै बात करे थी। तन्ने बेरा भी सै तू के कहण लाग रही है? माँ, मैं अपने कानां तै सुन के आई हूँ, झूठ कोन बोलती। बावली तो नहीं होगी तू? कानां तै सुन के आई, के बेरा मजाक कर दियो किसी सहेली गेल। माँ, तू समझ मेरी बात, जो तू बेबे ने समझे ना, वा उसी कोनी। ए बेटी, वा किसी भी हो, इज्जत तो जागी ना घर की, तेरे बाबू की उड़ेगी ना। तन्ने उस तै किमे कहा तो नहीं होगा? ना माँ, मैं तो सुण दे अर तेरे धोरे आई हूँ बताण। सुन मेरी बात। हाँ। कोई जरूरत कोनी है बात मुंह में घालण की। जे तेरा बाबू आगे जिक्र चलेगा ना, तो उसने तो किमे कहूँ कोनी गा, और अपन दोनों ने माँ बेटियां ने जान तै मार देगा। तो फिर माँ, काल ने किमे हो गया फिर रे? ए तू, मैं आप संभाल लूँ, कोई जरूरत कोनी मुंह में घालण की बात, जिक्र ना करिए। न्यू सोच ले, तन्ने किमे सुण्या ही कोनी। माँ, अपने घर की इज्जत जाओगी, एक बार बेबे तै बात करके देख लिए। तू चाल ने बात। हाँ। और वा कर लेगी मेरे गेल। माँ, फिर भी तू बड़ी है, और जे समझाओगी ना, तो के बेरा वा समझ जे। तू अपनी जगह सही रह, या उम्र इसी हो सै, चश्मे इसे चढ़ जावे, किमे ना दिखे। और तू जिक्र ना करे, मैं आप संभाल लूंगी। चल, अपनी पढ़ाई पै ध्यान रख, और पढ़ाई तै न्यारा जे हरी परी नजर किते राख दी ना, तो आंख्यां में की काढ ल्यूंगी। अपनी खोट में ना आइए। और इस बात का तेरा बाबू आगे और किसी छोरी आगे जिक्र ना कर दिए, बांस नहीं फूटणी है। ठीक है माँ। चल। चाले कर दिए छोरी ने। खोटी थी, आड़े तक तो न्यू जाचा थी कि भाई खोटी सै, फिर यो डोड़ बात करेगी, यो भरोसा नहीं था। इसके बाबू तै बात करनी पड़ेगी। और उससे पहले काले मसला या छोरी गेड़े में दे दिया तो ठीक रहूँ। किते जाण की सलाह है? ना, किते जाण की सलाह कोनी, होक्का ही घूंट मारूं बैठ्या। होक्का तो रोज पीवे सै, दो बात मेरी भी सुन ले। दो क्यों, चार सुना, तेरी सुन खातर बैठे सूं। ना, चार तो कोनी, मेरे धोरे तो दो ही सै। बता। वो दो पूरी कर दे तो ही बढ़िया सै। मैं न्यू कहूँ सूं, छोरी खातर छोरा देख ले, स्याणी होगी। स्याणी, मार्गो कोन बैठ्यो, पांच चार आगे जिक्र कर रख्या, हथेली में से समारी कोनी हो, तू न्यू सोचे एक सेकंड में हो जाएगी। या तो स्याणा करनी ही पड़ेगी। बिना भाइयां की बाण सै, अर फिर मैं भी न्यू चाहूँ सूं, छाती में दर्द हो जा सै कई बार, मैं तो बताऊँ कोनी। के बेरा कद राम के घर तै बुलावा आ जा, इन्हें लपेट द्यां ना, तो ठीक सै, गोद में घाल देंगे। स्याणी, क्यां तै बावली बात करे सै, तेरे किमे कोनी हो। अर छोरी का रिश्ता तो करना है सै, मैं कह रखी विनोद ने, तड़के देखण आऊंगा। जितना तावला ना ब्याह कर देगा ठीक रहेगा, ना लोग ताने लाग जाएंगे मारण ने। न्यू कह देंगे इनके माँ बाप की आंख मीच री, दो दो छोरी सी बस में। स्याणी जितनी हो सके उतनी जल्दी ए करांगा अपनी निगाह में एक बार आ जाए तो बालक। ठीक सै, तो तड़कै आऊंगी तो मैं भी किमे अपना सामान सुमान मंगवा लूँ। हाँ, हाँ, सफाई सफुई करवा ले, छोरियां ने कह के ने। ठीक। और सामान सुमान मंगवा ले, किमे मंगवाना सै। अरे या चिंता तो सै, इतना के एकली नै थोड़ी सै, मन्नै भी सै। तू न्यू कह था तड़कै आऊंगे विनोद, आज आए तो कोनी लगे। आऊं तो था, के बात हुई, लेट हो रहा था। कदे किसी ने फूक फाक तो नहीं मार दी है? फूक तो कौन मारा था, किसी बावली बात करे। वो आ गई। मौसी। राम राम भाई। राम राम मौसी। ठीक सै? हाँ, ठीक सै। बैठ जा भाई। आ जा विनोद जी, आ जा। कोई ना, बैठ जाओ। विक्की, बैठ जा भाई, ले। बैठ जा मौसी, क्यों खड़ी है? अरे बैठी ए थी मैं तो। ये मैंने, इब के अपना हो गया, बेटा ए बराबर सै, और वो भी जब हो गया, तो वो भी बेटा ए सै। बैठ जा। या बात तो ठीक है। हाँ, कोई शर्म की बात कोनी। मौसी, यो छोरा सै, देख ले। ठीक सै छोरा तो भाई, तेरा मौसा देखेगा, मैं क्या देखूँ थी। गुड़गांव प्राइवेट काम करे सै खुद का। ये सूटकेस ही ना, इनकी फैक्ट्री ला रहा है, और ये ट्रैक सूटां की फैक्ट्री ला रहा है। कई भाई सैं ये? एक ए सै। माँ बाबू? माँ बाबू सैं कोनी, माम्या घरे रह्या करे। अच्छा। हाँ, और मेरा सै बढ़िया दोस्त, न्यू ला ले, अपना आशु मौज करेगी। हाँ बेटा विनोद, किमे जमीन भी आ उसके बांडे से? मौसा देख, जमीन तो आजकल की रबड़ सै, बच जाएगी, दो ही किल्ले आऊँ। जमीन ना वहाँ पर आशु कदे खेत में गई कोनी। हैं? होगी तो भी के वा खेत कमाओ। अरे खेती करने की जरूरत ही कोनी ने तो, गुड़गांव रहे हैं। अरे बेटा, छोरी ने कमा के खुआ दो, ऐब नहीं हो बस। मौसी देख, आज का दिन तो सब कहीं की मौज है, और बाकी तो आप ऊपरला जाने। ठीक सै, मैं कहूँ ना उसने, जाके ले आओ। कह दे। कह दे, छोरी ने भी कह दी। देख ले, यो घर बार सै, अर भाई यार, मिली मौसी के छोरा सै कोनी, ये छोरी छोरी सैं दो, संभालना तन्ने ए सै, आड़ै आला भी अर उड़ै आला भी, इन्हें जमाई मिल जाएगा, तन्ने माँ बाप मिल जाएंगे। सुना के, एक बार काम था मेरे। के बात हो गई मौसी? विनोद, तू भी आई भाई। आया मौसी, विक्की आऊँ भाई। हाँ, ले आया। के बात हुई है? के बात होगी? एकदम क्यों उठा लिया? बेटा, बता दे, शर्म तो आवे घणी। मौसी, मैं तेरे बेटा बरगा हूँ, बात सै वा बता, साची साची के है? अपनी आशु। अपनी आशु? के हो गया अपनी आशु? घरां ही कोनी। घरां कोनी? ये तो आड़े होगी आसे पासे, इतना भूंडा मुंह क्यों कर रही है? ना, मैं सारा टोया ही। कागजी धरी सै खाट पे। कागजी धरी है? ये छोरी तो जमा अपनी बेइज्जती करा दी। मौसी, ये तो काला मुंह कर दिया। ये छोरे ने के जवाब दूं? के बात होगी माँ? ये बात के हो थी? बेटी। के हो गया? बात तो बता दो। एक काम कर ए, वा आशु कोनी घरी, अरे छोरे ने ले रहा था रिश्ते खातर गेली। एक काम कर ले बेटी, विनोद, घर की बात सै। सारी ये छोरी बात तेरे हाथ में बेटी। का हाथ में बात सै सारी, या दिखा दे। इसका हाथ में बात सै। आज तेरे बापू की इज्जत रख दे लाडो। माँ, मेरे हाथ में बात? मैं समझी कोनी किमे। बेटी, समझ में तो म्हारे ना आई। तू कह थी ना, वा बात सच्ची होगी। आशु चली गई। तेरे बाबू की इज्जत रख दे, ना तो तेरे बाबू का काला मुंह हो जाएगा। छोरा देखण आ रहा है। बेटी, मेरे कहा तो छोरा के माला। माँ, हाथ तो ना जोड़ा फिर। हाय मौसी, रेनू की के उम्र हुई सै? बेटा, कोई बात नहीं, न्यू कहा करे, बेटी स्याणी हो जाए 16 साल बाद। ये तो थारे म्हारे वहम सै, और फिर सगाई कर देंगे, 2 साल पाछे ब्याह देंगे, कोई ना रोकेगा। तन्ने मंजूर हो तो हाँ भरिए मेरी बेबे, हाँ करेगी ना तो यो कदम ठावांगे। अरे बेटी, मेरी पगड़ी की शान रख दे। माँ, मन्ने कुछ भी करना पड़ो, मैं सब कुछ करूँगी, लेकिन थारी इज्जत पे आँच कोनी आने दूँ माँ। माँ, तू रोवे ना। मौसी, सही कही किसी ने, रो ना, अपनी औलाद तो अपनी हो सै, आखिर नै वा सौतेलापन दिखागी। ना बेटा, वा मेरी बेटी थी, मन्ने कदे भी पराया ना समझे। तेरी वार तो ये दिन कोनी दिखावा। चल कोई ना, एक बार बात करेंगे भाई ते, मैं कर लूंगा उससे बात, आ जाओ एक बार। तू चल मत। ठीक सै मौसी। रो ना बेटी। बस बेटी, हमारे ये कर्म में लिखी थी, ना तेरा बाबू टूट जाएगा। उसकी हिम्मत हमें। विनोद, के बात है? यार विक्की, के बताऊं, बतांदे नी शर्म भी आवै है, पर तू मेरा दोस्त रह गया, मैं तेरे तै किमे लको भी नहीं सकदा। अरे कोई बात कोनी यार, सही है, मन्ने माँ बाप मिल जाएंगे यार, के भड़क सै इसमें बता। माँ बाप तो मिल जाए रे, फिर जिस छोरी ते तेरा रिश्ता करवाऊं था ना, वा हमारा मुंह काला कर गई यार। हैं? वा घर छोड़ गी, भाज गई। अर उसने ना मेरी माँ बरगी ला ली, मेरी तो मौसी है, छोटी ही पाली थी, वा हमारा मौसा पहलड़ी की थी। अर जब मैं सगी बेटी ते भी घणा प्यार करया था, आज इसा कलंक लगा गई। पर विक्की, मैं तेरा सिर भी नीचा ना होण दूं। छोटी बेबे ते बात करी है, हम उसके लिए रिश्ता कर देंगे तेरा। जै तन्ने मंजूर हो तो बता। न्यू है विनोद भाई, देख, मेरे भाणसा भी कोनी अर मेरे माँ बाप भी कोनी। कल ने मेरी भाण गेल अगर इसा हो जा तो सोचण की बात है यार। भाई, तेरा बहुत बहुत भला हो रे। मौसी, ए मौसी, आ जाओ उरे। आज बैठ जा मौसी, रो ना। देख, यो छोरा जज्बातां ने समझणिया है। हाँ भर ली इसने, our new ना करे। सुनो, न्यू ना करो माँ आप। जब आपने मेरे ती बेटा मान लिया, मन्ने आप माँ मान ली, कोई ना, उसका कर्म का उसने करया है, जिसा करेगी उसा भुगतेगी। अर मन्ने तो के है, मन्ने तो अच्छा घर की बालक चाहिए है, जो मेरा ध्यान राख ले, मेरा घर का ध्यान राख ले बस। विक्की, मेरी मौसी ने बहुत अच्छे संस्कार दे रखे हैं, संस्कार उसते भी अच्छे दिए थे, पर उसके समझ में ना आए। वा तो बस मेरी मौसी ने सौतेली माँ ए समझ के रही। तो तम इब चिंता ना करो किमे भी, सब किमे बढ़िया होगा। अर तमने भी उरे कोन रहण दूं मैं, मेरे गैल उठे ले चलूंगा, बढ़िया अपनी बेटी गैल रहियो और आराम तै सेवा होगी थारी, खाइयो और अपना मौज उड़ाइयो, और किमे कोन करना तमने। देख्या, अरे काम करो, रो ना, रोटी टुका पो ले, भूख लाग रही है हम दोनों ने भी। रेनू, जा, चून बे ले और रोटी पुआ दे मौसी ने। विक्की, चल आ जा। खत्म, नहीं तो मैं देखा।